चलत रहिस हे, नहर के काम चलत रहिस हे, और मोर पिताजी के बिल्कुल सहारा नहीं रहिस कोई, तो वो सहारा भी मोला जरूरत रहिस, मोर अपन जिंदगी के भी जरूरत रहिस हे। तो बहुत काम भी करेंव और 1 साल तक ला पूरा मैं एकर ना अध्ययन करेंव, पूरा रिहर्सल करे हंव गाँव में। फिर पास में भिमौरी नाव गाँव हे, उहाँ होवत रहय, अइसने गणेश उनेश रखे रहय, तो बोलिस कि इहाँ लड़की गावत हे, तो उहाँ 7 दिन के होइस। खुड़मुड़ी नाव गाँव हे, तिहाँ होइस, मस्त पैसा वैसा दिन, चढ़ोतरी करिन, और बहुत अच्छा मोर कार्यक्रम तहले शुरू हो गे। जी, तो शुरुआत आप मन के गांव से ही हो हे? जी हाँ, वो शुरुआत मोर गांव से होए हे। तब बरसाती भैया वो समय रेडियो में खोज खोज के कलाकार मन ला लेगत रहिस हे। तब मोला लेगिस ओहा, त तमूरा ला धर के नाच नाच के बताइस मोला, "अइसे करके गाबे तेहा, अइसे करके।" त मैं बहुत लजावंव, "कइसे करके गाहूँ, अइसे करके?" त फिर ना मोर स्वर परीक्षण होइस रेडियो में।